खोलत हँव, देखो। नहीं दिखावा। देखो, खोलन नहीं देत अलमारी ला। ये ऊपर में पूरा एकरे साड़ी अउ नीचे पूरा एकरे साड़ी। अच्छा लगथस। हाँ, जचत रहिस। चल ना, फूल मत, इतना फूल मत खावा ना। एकदम चेहरा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी जो ब्लॉग के शुरुआत दोपहर कन होवत हे अउ एती खाना पीना अपन बनत भी हे अउ कुछ कुछ चीज ला बनात भी हों भाई, बचे भी हवे, है ना। अउ वो पीछू पीछू आत हे मोर जोड़ीदार, काबर कि मोर बिना रह नहीं सके। तोर आवाज सुन के आ गे रे मोटी। अच्छा, त साड़ी में कैसे दिखत हों संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ। एकदम बेकार। मैं तोर से पूछे नहीं हूँ मैं तो। ऐसे करन देख, एकदम बेकार। वाह। समझ जा। ठीक है, सही है। तो ए तरफ अभी दाल ला गरम करत हूँ, चावल भी बन गए हे, सब्जी भी बन गए हे, पर सब्जी शायद एकर काम धंधा नहीं है, बस ब्लॉगिंग, ब्लॉगिंग, ब्लॉगिंग। तो तीही नहीं बना दे कर ना त? ए मतलब बनाए कर में है, इसे ब्लॉग करे कर हूँ। जय जोहार संगवारी हो, इसे कर करके। सब्जी में बने हे मूली भांटा खट्टा में। समझ सकथो सब्जी आज काकर डिमांड के होही, आप मन का सब्जी बने हे? मूली भांटा। हाँ, मूली भांटा खट्टा में। ये खट्टा खट्टा, ये खाथे, हमन ला खिलाथे तको। जना मना हमी मन आधा सीसी हरन तसने। हाँ, दिखा। सही दिखा जी, कसम से बता। ओ देख ना, ये देख ना, ये देख ना, ये देख ना। ये देख, ये देख, ओ ये देख। ये शादी के साइड ये देखो, ये देखो, ये देखो। संगवारी हो, ये शादी के साइड इफेक्ट हरे, देख लो। पेटी के वाला। अउ अच्छा ये बता, एतिया ना ते, हाँ, बोलो, बोलो। एतिया। संगवारी हो, देखो, ओ जगह ओ प्लेट ले देखो, ये कैसे जरा डले हे। मैं थोड़ा सा एडिटिंग करत रहूं संगवारी हो, तेला बोले हों, एला बोले हों। मैं माँ बनने वाला हूँ, मोला काम मत करा करके ते खुदे जाके निकाल खा ले करके बोलथे। तो एडिटिंग करत रहूं संगवारी हो, तो माँ तेला बोले हों कि आज जाके पराठा बस थोड़ा सा गरम करे, ठंडा हो गया। पराठा गरम करहूँ तो सबसे पहले ना वही ला गरम कर लेता कर। तो जेमा रोटी रखे रहे वो प्लेट, वही प्लेट ला जाके सीधा गैस में रख के, जना मना घर में तावा नहीं है, पूरा प्लेट ह जर गे। A few moments later. यो, अभी हो चुके हे शाम कुन के समय, अउ मैं जलाए बर जात हूँ दिया। मैं आ गे हूँ हमर घर के पूजा रूम में, तो चलो फिर करत हूँ पूजा। संगवारी हो, शाम किन के पूजा पाठ भी हो गे हमर माता रानी के, है ना। अउ अभी आगे हन किचन में, शाम को अभी बनाबो चाय मम्मी पापा के लिए, पति देव के लिए, है ना। तो चलो अभी शाम को उनके चाय पानी फटाफट बनाया जाए। चाय ती अभी बना, चाय ह डबकत हे। अउ अभी शाम के में का सब्जी बनही, ये तो पता नहीं है, ओला मम्मी से ही पता चलही कि शाम को में का सब्जी बनाना है। तेला मम्मी हा जब थोड़ा से फ्री हो जाही दुकान से ना, ओकर बाद फिर मम्मी से पूछहूँ कि आज का सब्जी बनना है करके, मम्मी ऐसा करके ना, तो फिर मम्मी बताही, फिर ओकर बाद फिर मैं हा सब्जी सुधारे हूँ। संगवारी हो, मम्मी पापा ला दे के आ गे हूँ चाय, अउ ए तरफ रख डले हूँ मैं हा अपन खाना पीना वाला मढ़ा डले हूँ, मतलब बहुत टाइम हो गया, 5 मिनट हो गया कम से कम चाय पानी देवत, है ना। तो अभी रखे हूँ एक तरफ चावल दाल दोनों, काबर की सब्जी ह बचे रहिस हे, मतलब कि मूली भांटा के जो सब्जी बनाए रहे ना, वो वाला वो बचे हे बहुत सारा। तो फिर मम्मी बोलथे कि दाल भात बना दे, ऐसे करके, तो फिर दाल भात शॉर्टकट, सबसे अच्छा तरीका, दाल भात 15 मिनट में बन के दोनों तैयार। अरे यो, फाइनली मोर खाना पीना बन चुके हे। अउ ये देखो, एला अभी ये मिस्टर जी ला, ए हा 8 बजे रात किन खावत हे चाय अउ बिस्किट ला, भात कतना सही बताओ। अच्छा। कितना समय खाही भात ले इंसान? मुंह चिक के देखो। खा के देखो। बिस्कुट के कमी है, तो क्वांटिटी है। बीवी नहीं लेगा खाएगी। हैं? मोर लइका के लिए एक ठो पैकेट ला दो, लेकिन तोला नहीं दूँ। तो मैं तो संगवारी हो, फाइनली मैं बिस्किट खा चुके हूँ और मैं आया हूँ दुकान से, तब मैं सोचत हूँ कि थोड़ा से मोटी से मिल लेता हूँ, काकि दिन भर बात नहीं करे हूँ ओकर से। चलो, आप मन अभी देखाता हूँ का करत हूँ। का करत हस मोटी? अरे, का करत हस? अरे बाप रे, इतना सारा साड़ी। दाजी। कहाँ का रे? सब तीजा में मिले हे। तीजा में? हाँ। तीजा में तो बस एक ठो बस मिले बताते सर दे हैं। अरे, ये सब साड़ी मन है ना, तेला मैं यहाँ देखत हूँ कि कौन सी साड़ी पहनूँ। ये कत्था वाले बस रे, तो साड़ी में जानत हूँ, ये वाले जो अपन मम्मी ल चूना लगा रहे हैं अस्पताल। तो जरूरी है नहीं। चूना लगा रहे ना? सब वो साड़ी में तो दिखा दूँ। कतना चूना लगा रहे हस बेटा? संगवारी हो, साड़ी ला आप मन पूछत रहे हो ना, कतना हरे, कतना हरे करके। शर्म नहीं आती आपको बताते हुए? ये साड़ी हरे 1600 रुपए के साड़ी हरे। तो संगवारी हो, एकर जो साड़ी है ना, एमा दो ठो ब्लाउज है। कैसे? हो, दो ठो ब्लाउज दे रहिस एमे। हाँ। तो इतना सारा साड़ी मन ला निकाल के करत का हस ते, हाँ? ये सब साड़ी मन सोचत हूँ, मैं यहाँ अपन लिए ना सिलवाते हूँ करके। इतना सारा साड़ी? संगवारी हो, आप मन ला देखात हूँ, आप मन ला एक ठो चीज देखात हूँ मैं, हाँ? अलमारी खोलत हूँ, देखो। नहीं देखावा। नहीं। देखो, खोलन नहीं देता अलमारी ला। काबर? हट, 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 हट। थोड़ा दिखा ना संगवारी मन ला। ये देखो, ये ऊपर में पूरा एकरे साड़ी और नीचे पूरा एकरे साड़ी और यहाँ बस भी एकरे साड़ी। अलमारी मात्र मोर एक खंड बस हवे, तीन खंड में से पूरा देखो, दूर से देखात हूँ, ये देखो पूरा साड़ी से भरा हुए है और मात्र एक खंड बस मोर। और ये वाले खंड में भी ना पूरा साड़ी भरा है, साड़ी। और एमा सलवार सूट हेबे एक ठो के पास, और एमा पूरा साड़ी हेबे। इतना सा साड़ी करथस का ते बता दो। एमा से अउ पहनहूँ करके निकालते जावत हे, लेकिन पहिने वहिने नहीं, बस शौक से निकालते, पहिने नहीं। गर्मी लगथे ना, तहान में ये कर देथों मैं, हाँ। ते देखो मोर तीजा के साड़ी ला, जे जे संगवारी मन नहीं देखे हूँ ना, ओमन। एक बार अच्छा दिखा दे तो तीजा के साड़ी ला। है ना? तो मोर तीजा के साड़ी सिंपल है जी। ये दे। तो संगवारी हो, ये हरे मोर तीजा के साड़ी, जो सिंपल है, ज्यादा वर्क नहीं है एमे, सिर्फ ऐसे छोटे छोटे वर्क बने हैं। ये दे सिल्वर पैटर्न वाला, ये दे, है ना? अउ एकदम नरम है भाई, परे। अच्छा, ते पहिनथस तो जैसे तोर ऊपर अच्छा लगथस। हाँ, जचत रहिस। चल ना, फूल मत ना ते, इतना फूलत का वाला। एकदम चेहरा, तारीफ करबे ना थोड़ा सा, तो एकदम चेहरा के एकदम स्माइले बदल जाथे तो। मैं तो असने बोला ते तोर मर रखी। ले, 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 अच्छा लगथस मोटी, अच्छा लगथस। अरे, फट गई जी, झिल्ली है। हाँ? ये झिल्ली फट गई। अब पीछे फटी से दिखा, दिखा। और ये हरे ऑर्गेंजा पैटर्न वाला साड़ी हरे, जो एकदम एला ऑर्गेंजा बोलथे? हाँ, ऐसी ही। एकदम मस्त ऑर्गेंजा साड़ी है। ये देखो, एकदम कागज की तरह रथे ना, ये दे आर पार दिखथे, नेट की तरह रथे, एकर साड़ी है, ये दे। अच्छा, ये देखो संगवारी हो, ये साड़ी के क्वालिटी मतलब तेही जानही। ऑर्गेंजा साड़ी है बोलथे भैया। शायद अच्छा लगही मोर में पहने के। कैसे लगही ये कलर? ये कलर नहीं पहने। ऐसे कलर तो अच्छा लगथे, वाकई में लगाथस तो तोर में ऐसे लगत कि जच जही। अब पहिने के बादे बताऊँ। लगथे कि जच जही। हाँ। पहिने के बादे बताऊँ ना यार। अच्छा, तो ये है मोर नेक्स्ट साड़ी, बहुत सुंदर दिखथे, मस्त गोल्डन भी है और नीचे नीला भी है। एमा नेट के ब्लाउज पहनूं तो ज्यादा अच्छा लगही, ऐसे लगथे मोला। है नहीं? इतना सारा तीजा मिले है? अरे यार, लेकिन ते तो इंचे रहे तो इतना सा साड़ी कहाँ से ला डरे? सवारी सुन दे बर। ए तीसरे नंबर के साड़ी, किसे दिखे वाले, गाजरी वाले है। ओ हाँ, अच्छा लगथे। ये वो अच्छा दिखे ना? ये सिंपल है पूरा। ये देखो, मस्त सिंपल है, हल्का हल्का बस ये बूंदी बूंदी वर्क है, वो भी अभरक वाला वर्क है। कैसे जी? अभरक वाले हरे हो? हाँ, ये देखिए। जरी वाले जैसे लगथे, जरी वाले, जरी वाले, जरी वर्क हरे बोल। अच्छा, जरी वर्क हरे, जरी वर्क हरे। बोलत, मतलब जरी वर्क हरे। नहीं। ये साड़ी, ये हरे कॉटन साड़ी। ये साड़ी तो ओल्ड लगथे, ओल्ड मॉडल। ओल्ड नो है सब, ये पहिन अरे भैया, न्यू मॉडल। वीआईपी लुक देथे। हाँ, न्यू मॉडल, न्यू मॉडल। हाँ ना। हाँ, न्यू मॉडल में बोल देना। हाँ। ते बोल देते न्यू मॉडल। हाँ, न्यू मॉडल, वीआईपी लुक देथे, पहिन में समझे, ते जानस नहीं, एकदम कुछ भी बोल सकते हैं। हाँ, ते हला वीआईपी बन जाबे पहिन के, ठीक है? तो नो हरन का? नहीं, नहीं, हरस, हरस भैया। तो संगवारी हो, ये जो साड़ी है, ये दो कलर में है। अब मोला इसने साड़ी पहनना ज्यादा पसंद है। दो कलर वाले? दो कलर वाले नहीं जी, मतलब इसने ये है जैसे बोल कॉटन जैसे, हाँ। फूले फूले वाले। हाँ, एक कार किनारे पहनबे तो बॉडी के शेप एकदम मस्त दिखथे। हाँ। हाँ, बस इसने तो इसने रखाए भी तो हल्का हल्का रथे ना। लेकिन ते हम बटवी दिख जाथस यार। गजब बेइज्जती है। तो अपने 6 फीट के दिखे वाला हाँ ना। ले, सॉरी, सॉरी, सॉरी। ये हरे नेक्स्ट साड़ी मोर, है ना, जो ये है ये देखो संगवारी हो। एक क्रीम है, गोल्डन है जी। मतलब गोल्डन जैसे लगथे। क्रीम और गोल्डन एक जैसे दिखथे रे, लेकिन गोल्डन कलर हरे। फीका वाला, फीका वाला ना। चमकथे, हाँ, गोल्डन हरे। ये संगवारी हो, ये माना हल्का से चमक है, कपड़ा में ही चमक है ना जी, ये देख, ये देख। हाँ, हाँ, दिखथे। तो कैमरा क्वालिटी ऐसे है कि बेकार चीज ला भी अच्छा दिखाथे। अच्छा। फिल्टर लगा जैसे। वो साड़ी में सबको अच्छा है। तो संगवारी हो, ये साड़ी ऐसी सिंपल से है, ये दे। बढ़िया है, बढ़िया है। ये दे, पूरा प्लेन है। और ये है उसका ब्लाउज। तैं का साड़ी कलेक्शन बनवात हस का यार मोर जगह? साड़ी कलेक्शन। तैं का ठो मार बतावत हस। तो देखावत हूँ मैं यहाँ। अब ऐसे मैं बनवाए नहीं होते, आ समझे, मैं निकाले रहे हूँ अपन पे। ओ देखो संगवारी हो, कितना झूठ बोल। मैं अब कैमरा पकड़े का आ गया तो साड़ी कलेक्शन बनवा बर धर ले हे। होशियार छन। ये अउ साड़ी। ए कहाँ साड़ी हरे? तो देखे से मतलब मैंने तो पूछा कब जाते कहाँ साड़ी, कहाँ घर में आई नहीं। वाह बेटा। साड़ी एकदम नरम वाला है। हाँ। हाँ, एला सिलवा देबे। एकदम मस्त एक घर वाला सिलवा। रेगुलर पहनबे वाला। हाँ। और अच्छा से गरिया देबे, चोरो बोरो हो गए हैं। ठीक? और कुछ डिमांड? तो इतना सारा साड़ी है संगवारी हो मोर तीजा के। ये देखो, एक ठो साड़ी भूल गए। और कौन सा? भूल गए ना? और कौन सा? अरे है ना, वही पीछे डाहन तो है। कहाँ जी, सब बोल दे रखे हो। ओ दे साड़ी तो। कौन सा? ये दे, दे, दे। एला पहनबे ज्यादा अच्छा लगी। ये चद्दर वाले समझे, ये मत करेगा। संगवारी हो, ये सब्बो साड़ी हरे मोर तीजा के साड़ी, है ना? सच में? का जी? सच सच बता, मैं तो एक ठो साड़ी जाना होता, कैसे, कहाँ से होता था साड़ी लाडर में? हाँ? कहाँ से मोटी, कहाँ से? जो साड़ी मन है ना, ये सब मोर सब, कोई कोई मन देवे है ना, वो मन सब साड़ी मन हरे, और कुछ कुछ ये साड़ी है तीजा के साड़ी हरे, वाकई मा ये तीजा वाला साड़ी हरे, कोई देवे नहीं, मम्मी दे है। तब बोले मैं कि यहाँ गिस हे त कहाँ से साड़ी, वहाँ रहिथे त एक बार मामी अलग, नानी अलग, फिर का बोलथे, एक घर से अलग, ऐसे टाइप के साड़ी मिल जाथे, मतलब दो तीन ठो। लेकिन यहाँ गिस त मैं सोच कंफ्यूजन हो गया, कहाँ से इतना सारा आर्डर करके भैया। तो संगवारी हो, वाकई में ना, मोर तीजा के साड़ी एक ही ठो बचा रहे। और ये मैं जो बाकी निकाल रहे ना, पर ये मैं ये सोचत हूँ कि मैं घर में ना डेली वही वही साड़ी पहन के मैं बोर हो चुकी हूँ, तो वही अपन लिए छाटत रहे हूँ कि नया साड़ी कौन सा सिलवाऊँ, ऐसे करके उतने समय ये आ गई। ते मत सिलवा, उतना सा साड़ी तेला पहिन चुपचाप। ओ वर्क वाला है ये साड़ी मन ला रहा दे, नेक्स्ट ओ मन ला पहले खतम करे के बाद ये मन ला पहिनबे। खैर, ताकि मैं अलमारी में ना, मतलब, जमाहूँ, मतलब, निकाले रहे हूँ, पहनूँ करके, ओकर बदल जमाते हो, ताकि चोरो बोरो हो गया अलमारी में। हमला आज देखेस ना, तो कोंटा डाहन चले गिस हे। तो ये मैं बोलत रहूँ कि वीडियो अगर आप मन ला पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ना, अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो करके ही जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। नहीं, मैं कुछ बोलूँ का रहे हस? तो संगवारी हो, एकर कारण मैं गणेश देखे बर नहीं जा पावत हूँ। वहाँ ते दीदी संग घूम के आ हस ते, हाँ। वो दिन घूम के नहीं आ हस? ओ तो असनी आ हो ना, रायपुर थोड़ी गे हो, रायपुर में बढ़िया बढ़िया गणेश रखा है सुने हो। तो कौन सा मन अगले साल लेगे जोड़ीदार जाथे तब मजा आथे। अगले साल लेगे रहे हस? त नहीं लेगे रहे? नहीं लेगे रहे हस। हाँ? जा। तोला ले जाहूँ तो पुलिस पकड़ ली पापा। पापा बोलत हे, मोला ले जा बोलत हे। एक बात बताऊँ? हाँ। तो सूट पहन लेबे, पापा गाड़ी चला ली, तन नहीं पकड़ा, लेडीज बैठे की के। त संगवारी हो, बस यही बोलना रहिसे। एक काम कर, तो साड़ी पहन ले, मैं गाड़ी चलाऊँ। ओ देख, पापा बोला ना। संगवारी ते पापा साड़ी पहन ले, मैं गाड़ी चलाऊँ। तोला साड़ी पहने बोला थे, मैं गाड़ी चलाऊँ बोला पापा। मोर में नहीं चले, इतना बड़े बड़े मूछे पे कहाँ साड़ी पहनूँ? तो संगवारी हो, जल्दी से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे, राधे राधे।